चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। मध्य प्रदेश रहिस हे, आज से अच्छा रहिस हे। छत्तीसगढ़ राज्य बने, सब छत्तीसगढ़। कलाकार के भी इज्जत रहिस बहुत, कलाकार के भी इज्जत रहिस बहुत। अपमान नहीं करत हूँ कोई पद के ना। मान लो मुख्यमंत्री आगे, आपका प्रोग्राम चलत हे, काबर रोकत हे? और रोकत हे तो आप दोबारा उतर गए मंच से, प्रणाम कर डरे, चाहे कोई चंदन दास हो, चढ़ो मत, आपका भी स्वाभिमान है। आज तीजन बाई बर मैं कतका गए हूँ, वहाँ दुर्ग कलेक्ट्रेट गए हूँ, वहाँ जाके बोले पद्मश्री, पद्म भूषण, डीलिट ला आगी नहीं लगा दिहाँ तो मोर रमा जोशी नाम नहीं है, तो मोर रमा जोशी नाम नहीं है, तो मोर रमा जोशी नाम नहीं है। कतका झन ऐसे झन एप्लीकेशन दे के मर गए? एमे चार पांच तो मोर आगू में मरे हे, एक झन फांसी मर गए। आवेदन रही, पड़े रह गए वहाँ। उप मुख्यमंत्री लिख के दे हूँ। छत्तीसगढ़िया कलाकार मन संग न्याय नहीं होइस। बिल्कुल नहीं होइस। अब तो नहीं होवत हे, 5 साल हो गए। वहाँ एक अउ अधिकारी बैठे, मोला कोई मंत्री बुला दे, मोला जेल कर दे। मैं सही बोलत हूँ भाई, मोला जेल कर दे। अगर मोर जाए से भला होवत हे, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अरे दादा, ते मंत्री हस, मिनिस्टर हस, सब हस, तो ते काबर नहीं बढ़िया कर देवत हस आदेश, ते काबर नहीं बढ़िया कर देवत हस आदेश? वो मुख्यमंत्री अइते नहीं करे। अब कोन जनी मुख्यमंत्री करही कि नहीं, कोन जनी, नहीं जाना। सब झन आथे, कोनो नहीं करत। छत्तीसगढ़ में पढ़ाई लिखाई करो, शुरू करवाओ। मैं हाथ जोड़ के यहाँ के मंत्री मन ला कहत हूँ, ये दायित्व हम आपेच मन के। आप ला राज्य अलंकरण के लायक नहीं समझे नहीं, आप ला राज्य अलंकरण के लायक नहीं समझे नहीं। जोहार, मैं हूँ वैभव बेमेतरिया और आप देखत हो सीधा सपाट गोठ अंतस के। तो अंतस के गोठ करे बर आज हमार संग जेन पहुना हे, ओखर नाम हे रमा दत्त जोशी। आप सब जन हे ओखर नाम से परिचित हो। छत्तीसगढ़ के बहुत जन हे प्रसिद्ध लोक गायिका हे। ओखर एक ले बढ़कर एक गीत आप जन हे मंच में सुनत रहिथव। आप ल जन हे रेडियो से, दूरदर्शन से, अउ अब तो जमाना यूट्यूब के हे, तो वहाँ जाके आप ओखर गाना के आनंद लेवत रहिथव। आप ल एक गाना के सुरता तो बहुत होही, सास गारी देथे। सबले पहली जन हे ये गीत तो उपयोग में आ रहिस हे रंगमंच में, लेकिन ओखर बाद फिर ये आवाज बनिस रमा जोशी जी के धुन में। तो फिर रमा जोशी जी से गोठ बात करे बर आज हमार संग में हे, तो ओखर मन के बहुत बहुत स्वागत हे। जोहार आप ला। जोहार। सीधा सपाट गोठ अंतस के, अंतस के गोठ करे बर आप मन आज हमार संग जन हे जुड़े हो, समय निकाले हो, एकर बर आपके बहुत बहुत आभार। सबले पहली का कहना चाहो? सबले पहली एक लाइन गीत गा लेत हूँ गुरुदेव के। ये मोर छत्तीसगढ़ महतारी के पैया लागव ना, ये मोर छत्तीसगढ़ महतारी के पैया लागव ना। हीरा मोती उपजे खेत खलिहान मा, ये मोर छत्तीसगढ़ महतारी के पैया लागव ना। बहुत बढ़िया। माटी के बात होही तो छत्तीसगढ़ महतारी के पैया बिना तो जन हे कोई बात शुरू ही नहीं हो सके छत्तीसगढ़ में। रमादत्त जोशी जी जन हे गायकी के क्षेत्र में कैसे आ गए? मतलब एक तो पहली बात ये होथे कि छत्तीसगढ़ में जब भी चर्चा होथे आप मन के तो जोशी बहिनी के होथे, ओमा रमादत्त नहीं आवे, जी। जोशी बहिनी आथे। लेकिन आपके जब आथे, जिक्र आथे तो पता चलथे नहीं, नहीं, रमा जोशी जी हे, वो बड़े बहिनी हे, ओखर ले सब शुरू होए हे और बाद में फिर बाकी बहिनी, ये जोशी बहिनी, रमा जोशी और गायकी, जी। कहाँ ले शुरू होथे? शुरू में हमर मम्मी जी ह स्थल रिकॉर्डिंग गायिका रहिन हे। अच्छा। ओ समय बरसाती भैया, आकाशवाणी नहीं रहिस हे, तो अतका बड़े वो लेके, टेप रिकॉर्ड लेके गांव-गांव जाए बरसाती भैया, सोनबरसा, इमन तमाम जो वहाँ के अधिकारी रहिन हे जो रिकॉर्डिंग करे, माता जी जात रहिन हे। हाँ, तो वो जहाँ पर पारंपरिक जो गीत होय, जैसे गौरा हो गए, सुआ हो गए, और जो तिहार के समय आए, तो विशेष तौर से वो टेप रिकॉर्ड लेके आए। तो रिकॉर्डिंग लेके वो आकाशवाणी में वहाँ जाए। पहली वो रीवा बंजारी तीर में रहिस हे, वहाँ पर ले जाके बजाया। तो मम्मी मन ला देखन हमन गाए, तो बहुत से पुराने कलाकार मन ह, चूँकि गांव में प्रमुख रहिन हे, गांव में बहुत मन सियान मन आए, तो पुराने समय में चाय के बहुत महत्व रहा है। तो चाय वाय पिए ला घर में आए, तो कोई भी बड़हर आदमी आए तो चलो महाराज घर में चाय पीबोन कहिके। तो ऐसे वहाँ पर बरसाती भैया वो रिकॉर्डिंग बर आए, ओमन ला गात देखेन, मम्मी गाए, गांव वाली महिला मन गाए, तो देखत देखत महूँ लगभग 8-9 साल। आकाशवाणी के पूरा टीम आवत रहिस गांव में? हाँ, बरसाती भैया, पहली केशरी प्रसाद वाजपेयी रहिन हे, नागपुर से आए रहिन हुआँ, तो आकाशवाणी से वो बरसाती के नाम से मशहूर हुई। हाँ, आकाशवाणी। आप ला मालूम होही। तो वो आपके गांव, कौन से गांव में आत रहिन? डंगनिया में। हाँ। यही डंगनिया अपन रायपुर? डंगनिया, हाँ, सुंदर नगर तीर। वो पहले गांव ही रहिस पूरा। गांव रहिस हे। हाँ। तो वहाँ है तो जितना बजैया मन हा। तो वही घर में आत रहिस जेन पुराना वही पुराना घर। तो पहले वो गांव में तीन घर पक्का रहिस हे, एक हमर रहिस हे, एक ढीमर घर रहिस हे, इतवारी घर, और एक फगुआ राम के रहिस पक्की घर। तो तीन रहिस हे, बाकी तो सब वहाँ लाइट भी, तीन लाइट रहिस हमर जमाना में। कब के बात? मेन रोड, ये हा 70 के पहले की बात बतात हूँ। अच्छा। नाचा के। तो उस समय तो पूरा यानी रायपुर मतलब समझ जाओ आखिरी छोर रहत रहिस वही। आखिरी, हाँ, हाँ, हाँ। तो जे समय में नल ला भी लगाना और रेडियो चले तो ओकर बर लाइसेंस रहे। हाँ। रेडियो बजे। कौन कौन घर में रेडियो होही, ओकर लाइसेंस लाइसेंस रहे। हाँ। हाँ, तो वो जमाना के बात करत हूँ। और जब गांव में लाइट लगिस ना, तो घर घर लाइट नहीं लगिस, पहली पोल में लगिस। तो जब बमलेश्वरी चौक में जब लगिस ना पोल, तो वहाँ कई झन बैठे सकलाए, जैसे पंचायत बैठथे नहीं, वैसे सकलावत बड़ा खुश लगे, हमर गुरुदेव आए। हम तो नानचिन रहेन, वहाँ के महिला समाज रहिस, जागृति महिला मंडल। गुरुदेव कौन? स्वर्गीय गंगाराम शिवारे जी। वो उहें आत रहिन? हाँ। और ओकर घर भी डंगनिया रहिस कि उहें आत रहिन? तेलीबांधा वाले रहिन। तेलीबांधा। तेलीबांधा। तेलीबांधा ले उहाँ आए। आए, हाँ। उकर चेला हीरा राम लोधी, ये सब रहे मन आए और वहाँ बैठे और बैठ के रिहर्सल करे हूँ मैं कि ये गाना ला। बरसाती भैया बोले, "ये दे गाना ला गाना है, एला करना है, तुहन बाजा।" तो सब गांव वाला मन बजाए। अच्छा। सब साज बाज ऐसे सीखे वीखे वाले कोनो नहीं रहे? कोई नहीं, नहीं, कोई नहीं, नहीं। अच्छा। गांव में बजाए बजाए सब पेटी। तो वहाँ से आप धीरे धीरे जेन हे शुरुआत हुई। शुरुआत हुई। जी, जी। तो गुरु ही हो गए फिर वो? जी। गंगाराम सिहारे जी। पूरे गांव के गुरु। पूरा गांव के? गांव के। वो आपके गुरु भी हो गए? हाँ, वो हमारे। तो आप कतेक उम्र के रहे हो उस समय? मोर उम्र रहिस ओमा 8-9 साल रहिस, 9 साल रहिस मोर, जब मैं मंच में उतरे हूँ गुरुदेव के साथ। ओकरे साथ ही मंच? मंच में उतरे। कहाँ रहिस पहला कार्यक्रम? मम्मी हमन ये रायपुर फापड़ ही, पहले तो सबसे बड़े पार्टी हमर पार्टी रहिस रायपुर में। नाव का रहिस? आप गंगाराम एंड पार्टी, 551 रुपए। ओकर बिना जाना ही नहीं है। बिल्कुल नहीं जाना है। और कमांडर जी ऐसे शान से बैठे ना, हाँ। तो भले धुर्रा हो जाए गाँव जाए, लेकिन कमांडर जीप में आए, कहा गंगाराम एंड पार्टी करके। तब आप लइका, आप हाँ। बहिनी मन भी आगे रहिन? नहीं, बहिनी साथ जाए। हाँ। ओकर बाद 2-3 साल के बाद रेखा भी आइस। रेखा के बाद ये छोटे वाली है, वो गोदी में चलना शुरू करिस। तो जब गाए, गुरुदेव आवाज ला पकड़ लिस हे काय, तो मैं खुली गायकी रहे हूँ, तो आवाज जहाँ खोल के गाना, मोला कहा है, "बेबी, ते गा।" और जहाँ संग में गाना, वैसे ना, अकेला गाना ला भी हमर गुरुदेव, चाहे आकाशवाणी हो, चाहे कहीं रिकॉर्ड हो, एके साथ गवाए। ये जेन 70 के दशक में, मतलब, आपके शुरू हो गए रहिस गायकी जेन है, वो समय कैसे रहिस? मतलब, वो समय लोक कला वगैरह, वो समय जेन है, दाऊ रामचंद्र देशमुख जी के भी आगे रहिस का चंदैनी गोंदा? हाँ, आगे रहिस हे। आगे रहिस हे। आगे रहिस हे। तो अउ बहुत सारा भी पार्टी आगे रहिस होही। हाँ, बहुत ही। सोना बिहान, केदार भैया, केदार भाई तो हमर घर में आना, छन्नू केदार, ओकर एक भाई है शायद, पा ऊपर से नाम है ओकर, भुलत हूँ, ढोलक बजाए। गन्नू भैया ला तो है, एमन घर आए, तो एक से एक कलाकार रहिन ओ वक्त, तबला बजाए बर, पेटी बजाए बर, गायन में वैसने गुरु रहिन ना, बद्री विशाल परमानंद, हेमनाथ यदु और संत मसीदास अलग ही ट्रैक वो रहिस हे। शेख हुसैन के एक से एक गाना लिखा है। तो और तो शेख हुसैन जी के ओकरो कोई पार्टी रहिस कि वो शेख हुसैन अलग जाए ना। अच्छा। ओकर पार्टी रहिस बसंत पहलवान। शुरू में बसंत पहलवान बजाइस, ओकर बाद मदन निषाद जी, पद्मश्री मदन निषाद। तो आपके जेन ये पार्टी रहिस गंगाराम एंड करके, पार्टी, जी। तो इखर साथ आप कतेक बछर तक रहे हो फिर? हमन रहेन 82-83 तक रहेन। अच्छा, 12-13 साल। 13 साल, गुरुजी खतम होइस ना, तो वही समय छूटिस। तो ओकर बाद फिर पार्टी? चलत हे उनकर नाम से, ओकर नाम से गुरुदेव के यहाँ। तो आप मन चलात रहे हो ओला कि? हमन आज भी जब भी मंच में जाथन, तो जहाँ पर लगथे कि नहीं, यहाँ बताना चाहिए गंगाराम एंड पार्टी, तो आकाशवाणी में गंगाराम एंड पार्टी के कहूँ भी जान प्रोग्राम गंगाराम एंड पार्टी। आज हम, मतलब, एक आध गाना बस बाहर के गायन, नहीं तो आज तक गुरुदेव के ही गाना गायन। हमर गुरुदेव के मतलब नाम से जाने जाथन। तो आपके फिर पढ़ाई लिखाई छूट गई होइस का? नहीं, नौकरी छोड़े कर मारे मैं है। नौकरी छोड़े? पढ़ाई, हाँ, मैं बीए तक करे हूँ। हाँ। डिग्री गर्ल्स कॉलेज में बेस्ट कैडेट रहे हूँ, अंडर ऑफिसर रहे हूँ और स्टेट लेवल तक का नेशनल लेवल प्लेयर रहे हूँ मैं। स्कूल कॉलेज सब रायपुर में? पूरा रायपुर में। और मोर पढ़ाई में वो जाऊँ, लेकिन गारी भी खाऊँ, लेकिन पढ़ाई में थोड़ा तेज रहे हूँ, गणित में कमजोर रहे हूँ। हाँ। बिना पढ़े सेकंड डिवीजन आ जाऊँ। अच्छा। ये खासियत रहिस हे, कॉलेज में भी ऐसे रहिस हे। और तो पढ़ाई में चलत रहिस हे, गायकी भी चलत गायकी रहिस हे। भी चलत रहिस हे, बहुत सम्मान हुआ है। और नौकरी? नौकरी ऐसे होइस कि नौकरी करूँ मोर बलौदा बाजार में कारपेट, वो जो कालीन बनाए के रहिस हे, ट्रेनिंग रहिस हे, रिजवी सर के नाम जानत हो? जलील रिजवी। जलील रिजवी। तो वहाँ खुले रहिस हे नगर निगम के तरफ से, तो वहाँ मोर नौकरी रहिस हे, लगे रहिस हे। तो मैं के वही समय प्रोग्राम के रहिस हे, बहला गाँव, नागपुर साइड है शायद। तो नौकरी जे दिन जाना रहिस हे, फर्स्ट दिन मैं नहीं गया। पहले ही दिन नहीं गए? पहले ही दिन नहीं गए। नौकरी आ गई। इतना खुश है, अतका खुश है कि एक झंझट टूट गए। लेकिन आज थोड़ा सा लगथे कि पैसा के जब अभाव होथे ना, तब नौकरी याद आथे। वो समय पारिवारिक स्थिति कैसे रहिस हे? मतलब बढ़िया। आर्थिक संकट नहीं रहिस हे? नहीं, बिल्कुल नहीं रहिस हे। और पापा मम्मी गांव में बहुत जना है, मतलब खेती किसानी वाले रहिस हे? अच्छा संपन्न, हमर दादाजी जो रहिस ना, हाँ। बहुत संपन्न रहिस, गांव के मुखिया रहिस। अच्छा। तो कुछ पापा जी के पास बहुत रहिस हे, माँ के पास भी रहिस हे। और यहाँ डंगनिया में खेती करे रेघा ले। खेती कहाँ करते रहे? डंगनिया में जो अभी जो बाजार चौक से लेके जो वो पूरा खेत रहिस हे? पूरे यूनिवर्सिटी तक खेत रहिस हे। वो 8 एकड़। आप मन के खेती रहिस वहाँ? 8 एकड़ 10 रेघा लन हमन। पूरा नौकर चाकर करा रेघा। अच्छा। जी, जी। पूरा खेती रहिस हे। फिर वो धीरे, धीरे, धीरे? धीरे, धीरे, हाँ। बेचा गया? बेचा। दौलत ठेकेदार जब आइस ना, तब वो बिकत गिस हे। लेकिन ओकर बाद फिर आर्थिक संकट? नहीं होइस हे। पापा सर्विस रहिस राजकुमार कॉलेज में। अच्छा। और फिर सब हमर होटल रहिस हे। होटल रहिस, ओमे नौकर चाकर रहिस डंगनिया में। इंजीनियर कॉलेज के सब लड़का मन आए खाए पिए बर। त कभू ऐसे संकट नहीं आइस हे। और नौ बहनी रहे। नौ बहनी? नौ बहनी रहे, भाई नहीं रहिस हे। तो आज कहाँ है बहनी मन? सब यहीं रायपुर? सब, हाँ, ये सब बामनपारा, ये आरंग, सब ससुराल में है। जी, जी। तो ओकर बाद फिर परिवार में फिर शादी वादी? हाँ, ओकर बाद सब बहनी के होइस हे, मोर ले छोटे वाली नहीं करिस, वो छोटे बहनी के, मैं अपन छोटे वाली बहनी प्रभा जो गायिका है, ओकर बेटा ला ले हूँ। और कानूनन ले ले हूँ। और इसने जिंदगी चलत हे बढ़िया, भगवान संपन्न है सब चीज से। तो बाद के दिन में जब आप पूरा तरीके से आप गायकी ले ही अपना लियो जी, जी, यही एक तरीके से आपके कैरियर हो गए, भविष्य हो गए, तो फिर एमा कतका आप तरक्की कर पाए? आर्थिक रूप से एमा संपन्नता आ पाइस लोक कलाकार मन ला लेके? नहीं, एमे ना, आर्थिक रूप से संपन्नता तो नहीं, महूँ खेती करे हूँ, आरंग के पास गुखेरा गाँव। अच्छा। हाँ, वहाँ 11 साल खेती करे हूँ मैं यहाँ। और सूचना एवं प्रसारण मंत्रालय के तरफ से गीत एवं नाटक प्रभाग से वहाँ के कलाकार ग्रुप ले गाँव, तो अच्छा खासा पैसा मिले और कुछ पैसा संचय करे हूँ मैं, रखे हूँ। और अभी तो 5-6 साल हो गए, प्रोग्रामे नहीं मिलत हे, जब से साहब ये आए हैं। नहीं तो ओ समय मतलब जेन हे सरकारी कार्यक्रम के ऊपर निर्भरता रहिन हे। हाँ, बहुत अच्छा रहिस हे। मध्य प्रदेश रहिस हे, हाँ। आज से अच्छा रहिस हे। छत्तीसगढ़ राज्य बने, सब छत्तीसगढ़ कलाकार के भी इज्जत रहिस बहुत। अभी 25 बछर हो गए जब छत्तीसगढ़ राज ल बने, रजत जयंती वर्ष चलत हे। मैं बोलत हों, राज बने से कलाकार मन दुख हे। हाँ, पेंशन मिला, मैं पेंशन अप्लाई कर, मिलत हे, लेकिन इज्जत कहाँ मिलत हे? अभी बढ़े 5 के हिसाब से, लेकिन 2000 के हिसाब से साल में 24,000 मिला हे। अभी 5000 के हिसाब से अभी बोलत हे 5000। सिर्फ 5000? 5000 महीना का। तो अभी कतेक मिलत होही, कतेक कलाकार मन ला मिलत होही? अभी लगभग 100 के लगभग हे। बस? 100। ये मैं हद से ज्यादा मैं करवाया हूँ। आप खुलवा लीजिएगा 2003 से, जब राज्य नहीं बने रहिस हे, दुख की बात है, मैं आप लोग बतात हूँ, जब राज्य नहीं बने रहिस हे, आप रणवीर शास्त्री के नाम सुने हो, दुर्गा कॉलेज के प्रिंसिपल रहिस हे। तो जब वो मंत्री रहिन ना, तो हमन श्यामला हिल्स मंत्री वहाँ गए मध्य प्रदेश, तो वो समय हमन पता करेन कि कलाकार के का होथे, का मिलथे, तो वहाँ पेंशन के रहिस हे अउ कलाकार कल्याण कोष के। तब राज नहीं बने रहिस, तब के प्रयास करत हूँ। आज मोला संस्कृति विभाग बोलथे कि नियम ये है, बताथे मोला। आप कभी भी उठा लीजिए पावती, देखिए, मैं ला के दूंगी। 2002-3 से आवेदन लगतेच हे। तो ये है प्रयास। और अभी पिछले 5-6 साल से जोशी बहिनी मन ला कोई कार्यक्रम नहीं मिले सरकारी? बिल्कुल नहीं, नहीं। वो दिही, प्रोग्राम दिही, 2 मिनट दिही, ओकर बाद देखी, हाँ, तो मुख्यमंत्री आ रहे हैं, तो हमन पहले समेट के उतर जातन। ये भी एक मैं देखे हूँ कि अक्सर या तो छत्तीसगढ़ के कलाकार मन ला नेता मन के आए के पहली जेन हे करवा देथे कार्यक्रम, या करवाना भी रही तो कुछ आगे नेता ओकर बाद, अउ अक्सर जेन हे बड़े कलाकार मन जेन आथे, ओमन ला बड़े मंच मिल जाथे। जी। ऐसे है? हाँ, हाँ, सही बात है। देखे, कलाकार मन के ऊपर में इज्जत बनाना अपन, आप ऐसे नहीं, मैं अपमान नहीं करत हूँ कोई पद के ना। मान लो मुख्यमंत्री आ गए, आपके प्रोग्राम चलत हे, काबर रोकत हे? और रोकत हे तो आप दोबारा उतर गए मंच से, प्रणाम कर डरे, चाहे कोई चंदन दास हो, चढ़ो मत। आपका भी स्वाभिमान है। छत्तीसगढ़िया कलाकार मन में ये कमी है का? कमी है, स्वाभिमान की कमी है। मैं आप ला बतात हूँ, कलाकार मन हा अगर अपन आत्मसम्मान अगर जाग जाही, वो दिन सब दुरुस्त हो जाही। हम तो खुद जाग पाँव परत हन, घोंडत हन। आप कभी ऐसे समझौता नहीं करे? मैं नहीं करे हूँ। काबर, मैं तो तो एकर बड़ा नुकसान भी झेले हो? बहुत झेलेन, बहुत, नहीं मिले प्रोग्राम। आप ऐसा करती क्यों है? अपने पैर में कुल्हाड़ी तो मारा। कभी झगड़ा होइस ककरो से? कई बार होइस हे, कई बार ऐसे होइस हे कि रे मोही ला नियम कानून बताथे तो मैं बोलता हूँ, प्रथम मुख्यमंत्री जो रहिस हे, मोला मत पूछो, मैं क्या हूँ कि मैं का करे हूँ, जाके प्रथम जो संस्कृति मंत्री रहिस हे, ओकर तीर में जाके पूछा, रमा जोशी के घाव ऐसे का काम करिस। मैं तो बहुत बढ़ा चढ़ा के बोलूँ। आप ला कभी कोई ऑफर करिस कुछ? आप इतना हल्ला बोलथो, मैं तो देखे हूँ आप छोटे छोटे कलाकार मन ला लेके पहुंच जथो या ओखर एप्लीकेशन लेथो, आवेदन करथो। का स्थिति है सब नाचा कलाकार, इखर मन के बहुत आप जेन हे मुद्दा उठाथो, पेंशन नहीं मिलत हे ये बताथो। जी, जी, जी। तो देखा, मैं हा जब जाता हूँ ना, या तो कुर्सी, या तो भगवान जाने, या तो वो कुर्सी में नहीं बैठी, भाग जथे। अतका लिख के दूँ तो साहब नहीं है, तो मैं कहता हूँ, के दिन ले नहीं मिलबे, एक ना एक दिन तो भरबे, है ना? अउ लेकिन वो सामने बैठने वाला भी आज कतका साल हो गए, तीन चार बार मिले। जूरी में जाता हूँ मैं, जब जूरी में बैठूँ तो मैं कहता हूँ, जो उचित होगा मैं वो करूँगी, किसी के कहने से मैं नहीं लिखूँगी। वो में कट जाथे कभू कभू। ओमन चाहथे कि ओकर मन के होवय। हाँ, वो मतलब, ये वाला हो ना तो मैं पूरा निकलवा लेता हूँ कि इसमें किसका है, तो उसमें टिक रहिथे तो मैं देखता हूँ कि ये सही के, तो मैं दूसरा टिक लगाता हूँ, मैं सील मोहर लगा देता हूँ। कैसे काटी भाई? वो सामने वाला भी, जिसको आप चुने हो, उससे ज्यादा वो रखता है, जैसे रेखा देवार है। आप देखे हो रेखा जानत हूँ। ओला पुरस्कार नहीं दिहा त काला दिहा? लेकिन रमा जोशी जी ले भी तो नहीं मिले। तो मैं चाहूँ नहीं, मैं सब कलाकार ला मिले, भगवान करे मोला मत मिले, मैं वो उद्देश्य करे नहीं हों भाई, सच कहत हों। आप ला राज्य अलंकरण के लायक नहीं समझे नहीं? मते दे भाई, मते दे, ककरो कुर्सी नहीं, मैं देखे हूँ, कतको ऐसे कलाकार है, जिन्हें पद्मश्री तक भी मिल गए, जी, जी। कम समय में उपलब्धि हासिल कर लीन। राज्य अलंकरण भी बहुत झन मन पा गए हैं। जी, जी। रमा जोशी जी 70 से जिन्हें गायकी में है। ककरो पोस्ट, ककरो मतलब सर्विस। विरोध करना भारी पड़थे। हाँ, अउ मोर पक्ष ले अउ ककरो नौकरी चले जाए, तो यहू मैं नहीं चाहूँ। भगवान सब खाए पिए, वो पुरस्कार सब धरे के धरे रह जाई भाई। हाँ। आज तीजन बाई बर मैं कतका गए हूँ, वहाँ दुर्ग कलेक्ट्रेट गए हूँ, वहाँ जाके बोले पद्मश्री, पद्म भूषण, डीलिट ला आगी नहीं लगा दिहा तो मोर रमा जोशी नाम नहीं है। इनका अगर इलाज नहीं हुआ तो के झन दौड़िस, वाकई में आगी लगा देतेंव। ओकर घर गए, ओकर बहू ल बोले, ते शांत रहिबे, अब मैं जो बोलूँ, सब जे मांगूँ, तेला ते देबे। अउ वाकई में अगर नहीं करतिस ना, तो समय पद्मश्री ला भी चीर के फेंक देतेंव। अउ तीजन बाई नहीं बोलतिस, वो बहुत पहले जानत हे। हमन प्राय प्राय एक अभी स्थिति है का लोक कलाकार मन के? नहीं, बहुत दयनीय है भाई, बहुत दयनीय है। अउ का कहिथे, ककरो गोड़ कटा गे सीरियस हे, त छत्तीसगढ़िया संकोची रहिथे भाई, ये पक्का माने ल पड़ही सब ला, संकोची रहिथे, शरम में रहिथे, बोल नहीं सके। बोले ले नहीं सके। अउ साहब अप टू डेट हो गए ना, त वो नहीं बोले, मोर अनुभव है। तो पैर कटा गे, एक उदाहरण देत हूँ, जैसे चैत विश्वकर्मा है, गैंग्रीन होइस, पूरा पैर काटे ल पड़ गए, ओकर पंजा ला। नाच के ऐसे कलाकार है, पूरा भारत घूमिस, है ना, नामी चोर चरणदास के डांसर। और छत्तीसगढ़ में? पूछू नहीं, वो कौन खेत के मूली है? आप मोला बतावा, मोर योग्यता है चितवा, भालू, बेंदरा, ये गिने के? मोर तो मास्टरी कलाकारी के है। आपके चितवा, बघवा, भालू गिने के, त आप मोर कलाकारी काय जानिहा? मोर कहे के मतलब ला समझा। तो वो सम्मान भी नहीं मिले वैसन? नहीं मिले। आप बैठा कौन है कुर्सी में? आप किस विभाग को बैठाए हो इस कुर्सी में? तो जेन भालू चितवा वाला बैठा रहे, वो काय जानी छत्तीसगढ़ के भाषा ला, वो काय जानी नाचा के दुख ला? भालू चितवा मतलब वन विभाग। वन विभाग, मोर के एक मतलब ये है, काय भाई, छत्तीसगढ़ी आदमी सोझ बोलइया हन। नहीं, ये तो ओकर नाव है सीधा सपाट। वही कहा तो भालू चितवा गिधवा ल गिनो भैया। सोझ ही बोल रहे हैं, हाँ। त हमन भालू चितवा गिधवा हमन हो गेन, त जानवर कस हमन ला ट्रीट करत हो। समझत वैसने है। बैठे तो आप हा कौन ला कुर्सी में बैठा रहत? अरे भाई रे, का कमी है का छत्तीसगढ़ी आईएएस अधिकारी के? अतका नहीं है छत्तीसगढ़ में, कोनो नहीं है आईएएस अधिकारी कि वो योग्य नहीं है। हम ये नहीं कहत हन वो साहब के पढ़ाई ला हम नहीं बोलत हन, लेकिन जे विषय ला नहीं समझे, अतका साल में भी नहीं समझे। हमन जानवर हन ना, ये दुख में एकर सेती कहत हूँ, कलाकार मरत हे। कतका झन ऐसे जेन एप्लीकेशन दे के मर गए? एमे चार पांच तो मोर आगू में मरे हे, एक झन फांसी मार गए। आवेदन रही, पड़े रह गए वहाँ। पड़े, अभी मैं उप मुख्यमंत्री लिख के दे हूँ, कोनो फांसी लेके मरत हे। अब मुही ल सरकार समझत हे, कल देखा, थोड़ा जोश में आ जाता हूँ भाई। नहीं, नहीं। दुख होथे, बोल देता हूँ। ऐसे लगथे संचालक आप हो, कैसे समझाऊँ आप ला लगत। मैं तो आप ला रोवत भी देखे हूँ। त काय करंव भाई, दुख लगथे ना, मोर आगू में गोड़ कटथे, मोरो कना पैसा रहिथे त लगाथंव, नहीं रहे त काय करंव, चुकिया फोड़थंव, नाती मन के पैसा ल देथंव। आप बिलीव नहीं करोगे, मैं अपना शील्ड को बेची हूँ, इतना बड़ा पुरस्कार को बेची हूँ। पुरस्कार ला बेच के कलाकार के मदद करे। अतका बड़े बड़े शील्ड ला मैं 500-500 में निकाल देंव। आप बिलीव करेंगे? कलाकार मन बर। कभी ऐसा नौबत आया कि मेरे को अपना चुकिया फोड़ना पड़ा नाती का, वो करधन लूहूँ नाती बर सोचे रहे। ऐसे नहीं कि मैं पब्लिक के सामने अच्छा, बिल्कुल नहीं भाई, मैं ये सब चीज ला नहीं माना, लेकिन वो बैठे कुर्सी में, ओला समझना चाहिए भाई। कलाकार कितना कर्जा लेता है। कलाकार कइसे आथे, आप कइसे देखथो, आप जेन हे गायकी में, जेन हे आपके गंगाराम सिहारे जी से लेकर के अभी तक के यात्रा ला, अब जेन पार्टी आवत हे या कलाकार मन आवत हे, जेन लोक गायक गायिका मन आवत हे? ये सब संस्कृति विभाग जो गंदा गाना होवत हे ना, ये जो बिना वस्त्र के, बिना वस्त्र बोलूं, जइसे एदे मेर पहिनत हे, कनिहा ल नीचे पहिरत हे, है ना? पहनिए आप, बार डांसर मत बनिए। छत्तीसगढ़ में बहुत महान संस्कृति है। दुनिया का सबसे पुराना नाट्यशाला ये छत्तीसगढ़ है। यहाँ की डांसर काम कंदला है। यहाँ की संस्कृति के बारे में क्या जानते हो कि आप वो बार डांसर को आप संस्कृति विभाग, जैसे नाचने वाले को 15 लड़कियों को नचवा दिए, 15 लड़कों को नचवा दिए, 2 लाख, 3 लाख दे रहे हो और उसको छत्तीसगढ़ी संस्कृति है कहते हो? छत्तीसगढ़ी संस्कृति क्या है, मालूम है आपको? ये तो संस्कृति विभाग के साथ, मतलब, कभी, मतलब, आप ये मानत हो कि 25 साल में छत्तीसगढ़िया कलाकार मन संग न्याय नहीं होइस? बिल्कुल नहीं होइस। अब तो नहीं होवत हे, 5 साल हो गए। वहाँ एक अउ अधिकारी बैठे, मोला कोई मंत्री बुला दे, मोला जेल कर दे। मैं सही बोलत हूँ भाई, मोला जेल कर दे। अगर मोर जाए से भला होवत हे, अभी दू झन अउ बैठे हे वहाँ, वो तो बैठे हे, जेकर प्राण प्रतिष्ठा होही, जेला कोई नहीं हटा सके। मोला लगथे दिल्ली के हे, मोर दिल रोथे तब मैं वो बोला, मोर कहीं एक शब्द नहीं किहिस वो आदमी मोला, लेकिन वो मोला ये जो निष्क्रिय है, ये मर गए हे किथे, मर गए सोचथन। लेकिन वो जिंदा होए के बाद भी वो काम नहीं करत हे। तेला वहाँ तीन कलाकार ऐसे वो आदमी बैठे हे जे सत्यानाश करत हे। अउ कोनो मंत्री मोर बात ला तुंहर चैनल के माध्यम से जाही अउ मोला भगवान करे आपके से पहुँच जाए, मंत्री बुलाए, संस्कृति मंत्री, मोला पूछी, कसम से भाई ओकर नाम ला टिप दूँ। ये तीन आदमी जो बैठे परसेंट हिसाब से खाथे, उहीच उहीच ला भेजी। वही, आप बताइए, रेखा जलक्षत्री क्या कलाकार, वो अगर उसको खोदोगे, रेखा जलक्षत्री को खोदोगे तो जैसे सुरुज बाई खांडे को खो दिए। ओकर बाद के पीढ़ी वही है। ये है रेखा जलक्षत्री। भरतरी। है ना? तो आप किसका भरतरी आप गाए? हैं? मैं चाहत हूँ आप जब सुरता करे हो तो भरतरी रेखा के है। सुरुज बाई खांडे जी ला श्रद्धांजलि हो जाई। ओकर से, वो तो महान कलाकार रहिस हे, एक लाइन गाहूँ। रेवा परेवा ये दोनों बहिनी, ढोला ला रखे बिलमाए रे, अलबेला ढोला, ए दे ढोला ला रखे बिलमाए रे, अलबेला ढोला। भुला गया। ठीक है। अचानक पूछे ना। अचानक याद नहीं रहे। आप जेन हे जब गंगाराम सिहारी जी के ऐसे कौन सा गाना आप ला लगथे कि जेन हे अभी भी गात हो या जेकर डिमांड बहुत ज्यादा रहिथे, जेकर मांग बहुत ज्यादा रहिथे, कौन कौन से ऐसे गाना? देखा, वो सास गारी देथे, जहाँ भी जाथन होथे, चोला माटी के राम, एकर काबर। लेकिन ये गाना सच है कि हबीब साहब के जेन हे नाचा में पहली आइस, ओकर बाद आइस? नहीं, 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 गलत बात, बहुत गलत बोलथे। ये गाना मंच में पहली शुरू होइस। गुरुजी, हमन सब गान गुरुदेव। तो ओला गात कोन रहिस हे ओ नाचा समय में चलिस। ओला खुद गात रहिन गुरुजी? हाँ, गुरुजी गात रहिन हे, जैसे अभी चोला माटी के राम भी और ये भी। हाँ, ये तो पंथिया हमन गाए ना, हमर रिकॉर्डिंग है लीला साउंड सर्विस में। ओकर ये है, वो हा गाए, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के, ये पिक्चर में, ये धुन में, एकर ओरिजिनल धुन हमन जो गाए हन, आया है सो जाएगा, राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ़ चले, कोई बंधे जंजीर। चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, ये मोला ये पंथी धुन में है। पंथी में है। हाँ। और ये गाना ला बहादुर कलारिन में हबीब तनवीर के नाटक में 13 गाना गे हे गुरु जी के। गुरु जी के। हाँ, और पुस्तक में भी छपे, वही देख ला आप। और सास गारी देवे? सास गारी देथे में चरणदास चोर में है, और वो पांच गाना चरणदास चोर में है, जेला गाए हन। बिलई अटकन बटकन दही के चटकन, खोलो भैया मोरे ढक्कन, का चीज हो, खोलो भैया मोरे ढक्कन, का चीज हो, बिलई ताके मुसवा, भाड़ी ले सपट के बिलई ताके, ये बिलई ताके मुसवा, भाड़ी ले सपट के बिलई ताके, हे अटकन बटकन दही के चटकन। ये चरणदास चोर में, वो जब चरणदास चोरी करे ल जाथे, बाबा आके सुना दे सतनाम, पिंजरा के भीतर मैना रोवे। ये सब गुरुदेव के। सास गारी देवे एला देथे, एला हिंदी फिल्म हाँ, दिल्ली 6 में लीस। हाँ। एला लेके बड़ा विवाद होइस। जी, वो का होइस हे, राज्य उत्सव में हमन यहाँ साइंस कॉलेज में पहली राज्य उत्सव है, त हमर मन के प्रोग्राम चलत रहिस। त जैसे हमर गुरुदेव लोग बता रहिस, वइसने हमन प्रोग्राम, जनानी रहिस हे, डांसर रहिस हे, जोक्कड़ रहिस हे अउ देवर रहिस हे। चार पांच झन हमन भाव के साथ साथ हमन गात हन, ओमन भाव देवत हे। तो वही समय लीला, का नाम है, राजस्थान के गायिका? वो भारद्वाज। नहीं, एक लीला, का नाम है ओकर, भुलात हों। तो वो मेरा 80 कली का लहंगा गाए तेन वही है। तो वो रघुवीर यादव, दो तीन झन हमर वो प्रोग्राम ला ठहर के देखिस। अच्छा, देखे ला आए रहिस। देखिस हे। अउ हमर मन ला मालूम नहीं कि ओमन देखत हे। अउ उन सास गारी, सास बहू ल झिक झिक के लेगत हे, मारे तोला मारी डरहूँ। तब वो बारी में रहत हे वो, हमर पहली बारी, घर में बारी रहिथे। मूल गीत का है? हाँ। सास गारी देथे, ननंद मुँह लेथे, देवर बाबू मोर। सैया गारी देथे, परोसी गमा लेथे, करार गोंदा फूल। ए दे केरा बारी म डेरा देबो, चले के बेरा हो। केरा बारी म डेरा देबो। हमर गांव में केरा बारी। कुआं रहिथे। कुआं रहिथे, केरा बारी, टेड़ा रहिथे। सब वही में बिचारी बहू। ओमा, हाँ। अब कहूँ नहीं रहा, वही में डेरा देबो ना। और ये बदल के का हो गए? हैं? बदल के का हो गए? ये मन कोन जनी का भाव डारिस ओमन। काय हुआ, मैं तो ज्यादा जानव। सास गारी देवे। हाँ, वो गाल तो है शुरू में, लेकिन ओकर बाद के कुछ लाइन बदल गए। हाँ, पूरे रायपुर से अलग है, हाँ। सैया जी का भेष, ससुराल गेंदा फूल। हाँ, ऐसे। वो धुन भी अलग है ओकर। हाँ, धुन भी अलग है। अब वो एमे ये है कि ननंद बहुत मुँह लेथे, मतलब वो भौजी अब एमा फिर क्रेडिट भी नहीं दिस। नहीं दिस हे। नहीं दिस। कहाँ से गाना लेन, का करेन? का करेन, बस चोरी के आरोप लगिस। हाँ, तो अतका बोलिस हे कि हम तो दे दिए हैं बोले पैसा। काला दिस? वही जे नाटक अंतर्राष्ट्रीय पद्मश्री, पद्म भूषण, डीलिट के बेटी ले। हम तो बोलेन, हमला पैसा न पहली जरूरत रहिस, न आज भी। आज भी भाई जो भी गाना मैं कहिथंव अउ जाए, हाँ। बॉलीवुड, लेकिन जो गीत लिखे हे ओला दे दे। हमर बहिनी के नाम भी मत ले। चोला माटी के हे राम के मैं आप ला किस्सा बतात हूँ। अभी अउ एक प्रेजेंट में आप ला बतात हूँ कि कैसे होथे छत्तीसगढ़ में। बैठे हन, मुख्य अतिथि बैठे हन। जिसने चोला माटी के हे राम को गाना गाया और प्रसिद्ध किया, फलाने मंच में आ रही, उनका सम्मान किया जाता है। वो मोर परिचित, हमन ला देखिस, ओकर मुँह अतका हो गए वो गायिका के। तो कसम से भाई, मोर गुरु की कृपा, मैं ऐसे करे हूँ गा। हमन का लेगबुन भाई, वो गात हे हमर गाना ल गा के। 70 से लेके जेन हे ये 2025, हाँ। यानी करीब जेन हे कई सौ गाना। 55 साल के आसपास हो गए जेन हे। जी, जी। तो रमा दत्त जोशी जी के संग जेन हे उतना न्याय छत्तीसगढ़ नहीं कर पाए जितना होना रहिस हे। अब आप मन जानो भाई, का होवत हे, सब देखे हुए आप मन के, आप भी बहुत दिन से देखत हो। आप, बहुत कलाकार मन राजनीति में भी चले गए, आप ला कहीं ऑफर नहीं है? वो समय के तो आप स्टार रहे हो। हाँ, और ऐसे बहुत ऐसे, लेकिन पापा जी, हाँ, हमर ओती डहर कभू नहीं सोचे, हमन तो कलाकार हन भाई। हम एकर से कमाबोन कहिके नहीं कभी सोचेन। 80 रुपया। वो समय के सरकार, आप मन के, चूंकि जैसे प्रचार में ले जाथे कलाकार मन ला, कोई ना कोई तो राजनीतिक दल जेन हे। हाँ, आथे, अब बोले रहे, "दीदी आओ कहिके, आपको इतना इतना पैसा देंगे।" जैसे सीमा कौशिक जी चले गए रहिन, तो आपके पास कभी? भाई, उटपुटांग गाना बोलथे, इसको गाओ, हमर तो वही में हमर जौहर हो जाई, हम ऐसन गाना नहीं गाय सकन। और एक किस्सा आपके बहिष्कार के भी होथे। जी। परिवार से आप बहिष्कृत रहे? हाँ, और एमे ऐसे होइस भाई कि ओ समय बहुत ज्यादा वो चले धर्म के, और मानने वाला रहिन हे, वो थोड़ा सा जाति के रहिस हे, तो ब्राह्मण मन नहीं आए हमर घर, हमर घर दूसरा ब्राह्मण होते हुए भी? हाँ, अरे मत आओ उनके घर, पानी वानी। कारण? कारण ऐसे रहिस हे, विवाद मत होवय, मोर गुरु, मोर देवता है, मोर भगवान है। संग रखना ओकर, तिवारी जी के साथ में जेन हे। हाँ, पापा जी की एक फ्रीडम फाइटर रहिन, वो तो बहुत, पापा जी के दिमाग बहुत, माँ मन ऐसे रहिस हे। पापा बोलिस, "एक दिन इन्हीं लोग आपके घर में अपने बच्चों को लेके आएंगे।" और पापा जो कहे रहिस हे, वो बात सही होइस। आज बोलथे ना कि दीदी हाँ, तो एक टीस उभरथे कि अच्छा में आपको लगता है कि इनका सम्मान करें, जिस दिन बहिष्कृत थे, उस दिन वो दिन के सुरता नहीं आया, वो सुरता नहीं आया। तो खैर, हम ओला धरन भी नहीं भाई, ओला धरन भी नहीं और धर के चलना भी नहीं। आज जैसे मतलब मैं देखता हूँ कि गायकी से ही खूब पैसा बना लिन लोगन जेन हे, जी। या दूसर कलाकारी से जेन हे, रमा जोशी जी का बनाइस? बना नहीं पाए जो मैं तो आपके घर वही टूटे फूटे, जेन हे छोटे से कुरिया और ये पुराना मकान। और जो भी पहिरत ओढ़त हन, कोई वहां जाए तो सोच नहीं सके कि हाँ, जोशी बहिनी इतना बड़े कलाकार यहाँ रहिथे। अब नहीं कमा पाएन भाई। बस अतका है कि कलाकार मन आथे, भूखा बस मत जाए भाई, कहूँ ठहरे के ओमन की व्यवस्था नहीं है। बाकी मन कैसे बना लेथे इतना बड़े बड़े संपत्ति सब जेन हे? जोशी। नहीं भाई, नहीं कमा पाएन हमन। कमा नहीं पाएन, कैसे कमाथे और कैसे प्रोग्राम मांगथे? हम तो कलाकार हन भाई, दिल से कहत हन, हमला रुचे नहीं, कैसे जाबोन, कैसे बोलबोन, हमला प्रोग्राम दे। अउ उही मन किथे, "तुमन धरोहर हो।" और छत्तीसगढ़ को नाज है, तुम धरोहर हो। आप जेन हे भाषा के आंदोलन से भी जुड़े हो, जी। छत्तीसगढ़ी भाषा में जेन हे लिखाई पढ़ाई, जी। काम काज होवय, जी, जी। का स्थिति, उपेक्षा होथे? उपेक्षा, छत्तीसगढ़ भाषा पर तो बहुत हमर आदरणीय भैया है, नंदकिशोर शुक्ल जी, जब वो साइकिल में जाए ना भाई, सब भुला जाही, लेकिन ओकर जो काम करे छत्तीसगढ़ बर, ओकर जाए के बाद देखबे, बतात हूँ भाई, बहुत फूल माला चढ़ाही मूर्ति में। और इतना बड़े बड़े बात करही जाए के बाद, अभी जियत हे कोई नहीं ओकर बात ल मानत हे। वो शख्स अपन एक ब्राह्मण होए के बाद अपन शरीर ला दान करे। एक ब्राह्मण जानत हे कि मोर मुक्ति नहीं होही, वो शरीर ला दान कर दे, तो ओकर त्याग ला काबर नहीं समझत हे छत्तीसगढ़ भाषा बर? तो साइकिल में गइस। 25 बछर में आप ला लगथे कुछ नहीं होए? अभी लड़का मन, युवा लड़का मन आगे आत हे। ये शासन काबर नहीं समझे भाई? छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया राज नहीं आए? नहीं आए, बिल्कुल नहीं आए। मोर न कलाकारी में राज आए, न भाषा बर आए। मोला बतावा, जब मैं देहरादून, दिल्ली, इलाहाबाद जाता हूँ और अपन वो पोस्टर लेके करता हूँ मैं, हाँ, जब मैं उत्तरांचल गए हूँ, देहरादून गए हूँ, छत्तीसगढ़ी भाषा के बारे में पोस्टर, वहाँ के मनखे मन, स्वतंत्रता सेनानी मन पोस्टर लेके गिन, लेकिन यहाँ काबर जूं नहीं रेंगे? बोलथे छत्तीसगढ़िया के राज आही, तो यहाँ भी बैठे छत्तीसगढ़िया, काबर नहीं बोले भाई? मैं बोलता हूँ छत्तीसगढ़िया, अभी तो है ना। मस्तुरिया जी। मस्तुरिया जी हमन मर ओकर साथ भी संगत करे हो? हैं? घूमे फिरे हो खूब? कतका धरना प्रदर्शन होही। आजाद चौक में जात हन, ओदे में जय स्तंभ चौक में जात हन, वाकई में मस्तुरिया जी। मस्तुरिया जी यही सब कहत कहत वो भी चले गए। चल दिस। वो तो गनीमत है भाई, कोन जाने हमन ला याद करहू कि नहीं करहू, राम जाने। लेकिन हाँ, ये भाई एक अउ है जागेश्वर प्रसाद, अउ बहुत से ऐसे पवन दीवान जी के संग? पवन दीवान तो देवता आदमी भाई, वो शुरू से छत्तीसगढ़ बर कलपे। एक बात ये मैं बोलत हूँ, छत्तीसगढ़ी अतका मंत्री मन बाहिर के तो नहीं है। काबर नहीं मन के दर्द उठे छत्तीसगढ़िया बर? नहीं उठे ककरो दर्द? नहीं उठे। अउ मुंह बंद कर दिए। देखा, मैं एक दिन बतात हूँ, सर, ऐसा ऐसा बात है, कलाकारों को छत्तीसगढ़िया सबले, मोर मुंह बंद हो गए। मैं बोलना चाहत रही हूँ कि ये कमी है छत्तीसगढ़ बर, ये करो तो छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अब मैं कैसे बोलूँ, मोला त बढ़िया बोल दिस, अब मैं कैसे मुंह खोलूँ आप तीर में? ये ढकोसला, ये जो बोलत हे छत्तीसगढ़िया, मोला गारी जैसे लगथे भाई। आप मोला कुछू बोला, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अरे दादा, ते मंत्री हस, मिनिस्टर हस, सब हस, तो ते काबर नहीं बढ़िया कर देवत हस आदेश? वो मुख्यमंत्री अइस तेन नहीं करे। अब कोन जनी मुख्यमंत्री करही कि नहीं, कोन जनी, नहीं जानव। सब झन आथे, कोनो नहीं करत हे। कोनो नहीं करत हे। तो ये भाषा बर, यही पहचान है भाषा। जेन आप अनुभव करे हो जी। 70 से लेके अभी तक के, छत्तीसगढ़ अलग राज भी बन गए, जी। रजत जयंती वर्ष भी मनावत हन, सीधा सपाट करत हन, सोझ सोझ बात करत हन। जी, जी। गोठ अंतस के हे। का आप हमला जिन्हें सुना के, जिन्हें गवा के, जिन्हें जाहू, जेकर सुरता करन, जिन्हें ऐसे लगथे जिन अंतस के गीत, कुछ गीत? पहले मैं एक बात बोलना चाहत हूँ कि छत्तीसगढ़ में पढ़ाई लिखाई करो, शुरू करवाहू। मैं हाथ जोड़ के यहाँ के मंत्री मन ला कहत हूँ, ये दायित्व हम आपेच मन के। वो परदेसिया है, वो परदेसिया, ये झूठ मत बोला। आप में वो शक्ति है, आप में पावर है। आप कहिथव फलाना परदेसिया मंत्री नहीं करत है, गलत बात। आप नहीं करना, आप में शक्ति नहीं है, आप में करने का जज्बा नहीं है। कितने मंत्री सचिव कितने हुए हैं, कैसे नहीं होगा भाई? आपका राज है। मेरे को बताइए, मेरे घर को, मेरे घर में कुछ दूसरा कैसे चला सकता है? और छत्तीसगढ़िया के मेरे घर में रमा जोशी का राज चलेगा कि किसी दूसरे का राज चलेगा? और झूठ मूठ में बोलूं, अग्रवाल करत हे, फलाना करत हे, ये सब ढकोसला छत्तीसगढ़ के जो बने, मेरे को भरा बोले, सोझ बात जो बोले हो ना, सोझ सोझ गोठ, ये बहानाबाजी मत करो भाषा के लिए, छत्तीसगढ़ संस्कृति के लिए। आप छत्तीसगढ़िया को बैठाओ। अब जात जात का बोलूं, मोर तो दिल में खुश कर दे, अलग हट के ते मोला पूछे। और जात जात ये बोलूं, एक गीत गाऊं, लिख बतात हूँ। महान हवे जी छत्तीसगढ़ हा, महान हवे, ये महान हवे जी छत्तीसगढ़ हा, महान हवे, ये महान हवे जी, महान हवे, हाय, महान हवे जी, महान हवे ना, महान हवे जी छत्तीसगढ़ हा, महान हवे। वाह, बहुत सुंदर जिन्हें। रमा दत्त जोशी जी के संग हमारी ये अंतस के गोठ इही मेर समाप्त होवत हे, लेकिन अभी भी अंतस में जैसे बहुत सारा जिन हे पीरा हे, बात हे, जिन वो कहना चाहत हे, लेकिन फिर कभी जिन हे मौका मिलही तो आपके संग जिन हे विस्तार से अउ गोठ बात करबो। आपके पास जिन हे खूब सारा किस्सा कहानी हे कलाकार मन से जुड़े हुए, खास तौर पे जिन हे नाचा कलाकार मन से जुड़े हुए, लोक कलाकार मन से जुड़े हुए, तो ओखर जिन हे पीरा मा, ओखर किस्सा कहनी के जिन हे फिर जिन हे अंतस के बात करबो। लेकिन आज अतके ही, आप हमारे संग जिन हे सीधा सपाट में जुड़े हो, एखर लिए आपके बहुत बहुत आभार, बहुत धन्यवाद। हम चाहत हन कि आप जेन लड़ाई लड़त हो, ओमा आप जरूर सफल होवा और हमार से जेन भी सहयोग होही, हम जरूर करबो। और जात जात मैं जेन हे सबसे निवेदन करूँ कि आप सीधा सपाट तो देखबे करो, अंतस के गोठ सुनबे करो, लेकिन मैं चाहत हूँ मौका निकाल के, समय निकाल के, बेरा निकाल के रमा दत्त जोशी जैसे कलाकार मन से भी मिलो। बहुत बहुत धन्यवाद। जोहार।